हमर देवरी डहर ले कप्तान आहे 8 नंबर के जर्सी, ये दे धरा गे गा। अरे यार, गजब, गजब। हमर भाई देवरी। एविन निषाद ह कप्तान बर आए हवे। देखथन का करही अभी। अरे छोटू, बैठ जा ना यार। आमटी वर्सेस देवरी। क्लास में छू के चल लीस। फिर आगे। बने खेलत हे, खेलावत हे ये दे। बस, बस। एक विकेट। राइडर आउट। अब सामू निषाद आहे कप्तान बर। ये दे सामू ह खेलावत हे, अउ खेलत हे अपनो ह बेचारा ह। बढ़िया खेलत हे सामू ह गा। हमर भाई ह कप्तान के हे देवरी डहर ले, 7 नंबर के जर्सी। देखथन अपन टीम बर का कर पाथे। ये दे पकड़ा गे दादा। हमर भाई केवल पटेल आहे कप्तान बर आमटी डहर ले, अउ का करही ते अभी ये ले दो झन मार दिस का गा। 2 पॉइंट। इसी के साथ आमटी का 4 पॉइंट। ये दे उधर लीड में खबा के। ये दे केवल पटेल फेर आहे कप्तान बर एक घाव। ये दे, दे, दे। ये पकड़ ना, एकर का आदमी है, एकर कुछ नहीं है। दर्शक बहुत ज्यादा चिल्लाए नहीं बाहर से भाई। हमर डहर ले कप्तान के देवरी डहर ले हमर भाई जर्सी नंबर 4। बने खेलत हे अउ खेलावत हे अपन टीम बर, अभी तक तो कुछ आए नहीं एको पॉइंट। ये दे 1 पॉइंट के साथ खाता खुलता हुआ भाई लोग का, देवरी वालों का। हमर भाई पटेल देख ले, देख ले। ड्राइवर। भैंसा ला पकड़ ले। ए, धर ले तू, धर ले, खबा गे। ए राजा, काबर ज्यादा बोलत हस? मत आ भाई, इसी के साथ। हेलो। हाँ सर। हाँ सर, हाँ। स्कोर बोर्ड हो गई करीबन। हाँ, वो नंबर है ना सर आपका? 7-8 तो हो गई, एक लगते। हाँ, उस टाइम था, उसके बाद थोड़ा सा इधर उधर हो गया। आप बाहर रहता हूँ बोले ना। हमर भाई सामू निषाद आहे का, कप्तान बर गा, कबच कबच कहात हे। नहीं, वो फोकट छापी। धमतरी कंडे। ये जी कप्तान के जर्सी नंबर 5। हाँ। आमटी और देवरी का मैच हो रहा है। उसके बाद नेक्स्ट मैच रहेगा पीछेगांव इंदावानी, तिरगा आदर्श पूजा मंडल देवरी, सरहड्डी लोहारा छोटू, आदर्श वर्सेस जंगीरी। हाँ, हो जाएगा ना सर, आना पड़ेगा, लेकिन इस टाइमिंग क्या रहता है? और छोटी वाली रवि भाई से अनुरोध, मंच पे आने की कष्ट करें, आपका कोई भाई किट लेके बैठा हुआ है, रवि भाई। ए, हो गए, हो गए, खत्म। अबे ढिल्ला आदमी ढिल्ला जैसे खेली। लमार के आगे जर्सी नंबर के नंबर है। शिवांग पटेल आहे कप्तान बर। कॉलेज नहीं बना, स्कूल। देखो अपन टीम बर का करी। वो कॉलेज वाले प्लेट होई। एक झन धर ली, एक झन। हाँ, हाँ। हमर जर्सी नंबर 5 देवरी डहर ले के कप्तान बर। का करी देखथन भैया अपन टीम बर। अभी तो आमटी बढ़त में चलत हे। ओ, बीच के लौंडा चपका तो, बीच के लौंडा। वो निशान आउट कर दीजिए। और भाई पटेल, शिवांग पटेल आए कब्जा बर। अपन कबड्डी, गोटीबाजी खेलेंगे ना आज। बने खेलत हे, बने पटेल ह गा। बे, ओती ले बा। बे, बीच ला जा। अबे, हमार तीन लौंडा खतम है, तो तीन लौंडा हमारे लक्की भाई निषाद जहाँ कहीं भी हो, जहाँ तक उसकी आवाज जा रहा हो कान तक, एक भाई बर खेलत बे। तो कमेंट्री बॉक्स में आने की कष्ट करेंगे। अपना कीमती समय ये हल्दी से झलाऊंगा, देवरी के आदमी एक के भाई बर धरे। बेचारा दबा डारे बंदा। ये फिर पता नहीं कि हमार भाई केवल पटेल। भाई अभी खतम है। जाने माने आंटी के हाथ प्लेयर। हमर तीन भाई अभी खतम है। हमर तीन भाई अभी रोवत है ना, हमर तीन भाई रतिस त आज का हो देतिस। तभी देखते थे। हमार भाई देवरी डहान जर्सी नंबर 9। मत दे रे, मत दे रे। कबच, कबच ए मोटा, मत दे। ये दे, ये दे, ढाली का। छोड़, छोड़, छोड़। ये दे, दे, दे। ओए, बाहर है भाई। वो तो मेन लाइन में आ गए भाई, वो लकीर मारे हुआ। है ना भाई, वो बाहर है ना यार, वो आदमी। दे, दे, केवल पटेल घला मार के चली। जर्सी नंबर 8 हो जावत हे कब ड्राइवर। देख रे भैया, आरती वाले मन गा। जर्सी नंबर 8 के भैया। खाटी प्लेयर है देवरी के भैया। मत देवे ना। मोटे देख ले रे, ले रे। ये दे, दे। नहीं, नहीं। अब देखी खाटी प्लेयर आवत भैया, तामू निषाद, दे दे, के झन ला मार दिस गा। हो गए भाई चार। दो झन ला मार दिस गा। वर्सेस छोटी, अलबरस वर्सेस जंजगिरी। एक गाँव दे। एक गाँव, हाँ, हाँ, हाँ। कब ड्राइवर आए हमर देवरी डहान ले 4 नंबर। ये दे छुआ के अउ के झन ला मार दिस गा। ए फत्तो। दू झन ला मार दिस चपक के। ये दे हमर आमटी डहान ले 8 नंबर के जर्सी के। हाँ। केवल पटेल नाम हे गाँव कर। हाँ, वो खतम है। बने खेलत हे, खेलावत हे भैया। हाँ, कहाँ लन खेलावत हे? ये दे कब्दाल आए हमर डहर देवरी डहान ले जर्सी नंबर 5। बने खेलत हे। फत्तो, मत निकल, मत निकल। ये दे दे। बैठ जी, तो बैठ। मत निकल। अबे दबा रे। जा, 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 जा। अरे, लइका ला जाना भाई, आगू ले। संभाल बे रे बाबू रे। हट। वो खुद खेल नहीं सके। हमर वहाँ रहती तो का अतिंग करती। माफी चाहबो भैया, एकर बाद नेक्स्ट मैच हे तिरगा वर्सेस आदर्श क्रीड़ा मंडल देवरी। बे, ए मोटा, का गलती खेलत हस ते? का देवरी हे? तिरगा वर्सेस आदर्श क्रीड़ा मंडल देवरी। तत्पश्चात तैयार रहेंगे, क्योंकि हमारे पास ज़्यादा टाइम नहीं है, तो सभी से निवेदन रहेगा। गजब, गजब। और सभी प्लेयर लोग से अनुरोध। एक बार फक्कुल पकड़न दे भाई। बेल मत हला दे, हालत है। करंट हे। हमार देवरी डहान ले कप्तान हे 8 नंबर के जर्सी, ये दे धरा गे गा। अरे यार, गजब, गजब। बने धरिस हे वे धागा, एक नंबर। फाट लेगा। नहीं, वो तीन जान दे। ये दे कप्तान के पटेल भैया हमर गा, ये दे, दे, दे। एक झन ला मार दिस गा। ये दे जर्सी नंबर 4 आए हे कप्तान बर। ये दे खेलही बिचारा ह, खेलावत हे गा। नहीं यार, छोड़ दे यार। ये दे धर लिस खबले फक्कू बेंधा गा। नहीं, अपन मोटा भाई खेलत ना अभी। दोनों भाई ये भैया ये मन हा गा। नहीं, मोटा भाई खेलत अपन। हमर अपन मोटा भाई खेलत ना अभी गा। बैठा देना चाहिए, मतलब बैठा। हमर भाई तामेश्वर निषाद के कप्तान, जर्सी नंबर 6। ये दे, ये दे। खेलत हे, खेलत हे। ये दे, लतारा हाथ दे दिस गा। जर्सी नंबर 1 आथे देवरी डाहर ले भैया हा। ये दे, ये दे, धरा गे, धरा गे रे दादा। ये पकड़ा यार। चार झन। बने पकड़ता भाई। हाँ, ओती डाहर ले फिर आवत हे गा जाने माने रेडर, आमटी गांव के कोच प्लस कप्तान। गए। आमटी के। अरे, वो काला मारी, वो खुद धरा जाही। कृपया दर्शक दर्शक ही बन के रहे, बाहर से कोई कमेंट नहीं करेगा भैया। खासकर युवा समिति के सदस्य हो चाहे कोई भी हो। ए छोटू। मैच देखो आराम से बैठ के बालकनी में। ए, हटो, हटो। ए आरती, हट तो। बैठ जा, बैठ। ये दे, 4 नंबर का है प्लेयर भाई, हाँ, बने कूदत रही है। बैठ जा, बैठ जा चुपचाप। छोटी है रे। अरे, लड़का रे। आमटी डाहर ले तामेश्वर निषाद। हाँ। ये दे, दे, दे। एक आध झन फाउल, आउट ऑफ फाउल हो गया का? Time out. ले खेले बर आहे जर्सी नंबर 4। नहीं, मोटा अच्छा पकड़थे ना, वो अपन गेम के आदमी। मार के जाओ ना गा, देवरी वाले भाई हो। आज से काम नहीं चलेगा भाई। मोटा, बीच में बना के रख तो। हमर डाहर ले गिस शिवांग पटेल, कप्तान के हे। यहाँ मार तो। छेवला, छेवला। और निषाद जहाँ कहीं भी हो, छेवला, छेवला। मंच पर आने की कष्ट करे, दो शब्द बोले भाई। देवरी डाहर ले कब डाला है भाई? ये दे, खेलत हे, ये दे, धर ले दीजिए, उधर आ गई दे। आउट हो गया। का गद्दारी गेम खेलत हस ते फिर? अबे, बैठ। शिवांग पटेल के तो वही लतारा हम दिया था रे बाबा। अच्छा तो। हट तो रे बाटू। ये वाले डाहर ले वही भाई खेले बर। हट ना रे, हट ना रे। तोरो शूटिंग करबो ना अभी। आवत हे। हक्कू मार तो। ये दे धरा गया, धरा गया। अब ले धर देथे गा पटेल हा। शिवांग पटेल फिर से गए हुए, ये कूद दिया था भैया, लग कहाँ हो गया था, लेकिन धरा गया। राइडर नंबर, जर्सी नंबर 4, देवरी तरफ से। ये दे खेलत हे। खेलत हे, खेलत हे, खेलत हे, मार दिही गा, देख गा। ये दे पारस निषाद जावत, जर्सी नंबर 5। ये दे साइड मार, साइड मार। धरा गे का गा ये। साइड मार बोलो। धरा गे, धरा गे गा। कैसे करथस रे पारस? धरा गे रे खावले रे। वही देख बे तो। दे, दू झन, तीन झन होगे का, के झन का? तीन झन कैसे करथो रे तुमन रे बाबू हो? हो गए, टाइम पास हो गए। ये दे, तामेश्वर निषाद के खेले बर। हाँ, हाँ, हाँ। बाहर खेला। ये खेला, छू दिस। फटाक ले छू दिस गा। हो गया ना, काम खतम नहीं होय। यहाँ मैच नहीं होय। आमटी को विजयी। फाइनल मैच खेल के देखो, तब बताओ। नेक्स्ट मैच है भाई तिरगा आदर्श क्रीड़ा मंडल देवरी, तो प्लीज ग्राउंड पे आने की।